गणपत बप्पा मोरिया। रुआ सब जैसे देख सके नहीं, हम शारजा के चौतरा में बानी। चौतरा में एगो अबू शकरा में दुकान बटे। वो जगह अलग अलग मूर्ति गणेश जी के छोट बड़ हर तरह के मूर्ति बटे। एकरा अलावा अलग अलग एक्सेसरीज जोन बाटे, जोन पूजा से जुड़ल एक्सेसरीज रहेला, वो पूरा एक्सेसरीज बाटे। ये चौतरा में हटे अबू शकरा में। रुआ सब ये जुगा गणेश भगवान के अलग अलग मूर्ति ले सके नहीं। बड़ा बढ़िया अद्भुत सब हर एक्सेसरीज बाटे। रुआ सब जैसे देख सके नहीं, हम मूर्ति छोट से बड़ बाटे। एक्सेसरीज बा जोन की माने पूजा पाठ खातिर जोन सामान के जरूरत पड़ेला तमन। तो ये चौतरा में बाटे। हमें समय चौतरा में बानी अबू शकरा में। तो गणपति की पूजा करे के बाद तो बिंदास आए। जय हो गणेश भगवान के, जय हो जय हो।